हाय दोस्त, राधे राधे। कैसे हैं आप लोग। आज मैं तिलक गीत सुनाऊंगी, कैसा लगेगा आप लोग बताइएगा। अगर अच्छा लगेगा तो लाइक करिए, कमेंट करिए, शेयर करिए और सब्सक्राइब भी करिए और फुल आवाज़ में हमारी वीडियो सुनिएगा। कुर्सी मंगावल बाड़ी तोहरे गड़िया के नाप के बैठ चाप के। कुर्सी मंगावल बाड़ी तोहरे गड़िया के नाप के बैठ चाप के। सरऊ अइला आधी रात के बैठ चाप के। सरऊ अइला आधी रात के बैठ चाप के। सरऊ अइला आधी रात के बैठ चाप के। रसगुल्ला मंगावल बाड़ी तोहरे मुहवा के नाप के खाल चाप के। रसगुल्ला मंगावल बाड़ी तोहरे मुहवा के नाप के खाल चाप के। सरऊ अइला आधी रात के खाल चाप के। समधी अइला आधी रात के खाल चाप के। समधी अइला आधी रात के खाल चाप के। पुड़िया बनौले बाड़ी तोहरे मुहवा के नाप के खाल चाप के। अगुआ अइला आधी रात के खाल चाप के। अगुआ अइला आधी रात के खाल चाप के। अगुआ अइला आधी रात के खाल चाप के।